संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवे। संगवारी हो, आज 3 अगस्त 2020 हे अउ आज के वीडियो म संगवारी हो, 30 जुलाई से लेके 3 अगस्त 2020 तक के जो करंट अफेयर बनथे संगवारी हो, ओला चर्चा करबो। त वीडियो ला आखिरी तक देखो संगवारी हो, कहूँ मत जाहू। तो चला शुरू करथन आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमर छत्तीसगढ़ के। संगवारी हो, आप मन के आगू म पहली प्रश्न हवय। पहली प्रश्न है, का है संगवारी हो? सेंट्रल प्रोविंस एवं बरार राज्य और अविभाजित मध्य प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल की जयंती कब मनाया गया? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, 2 अगस्त। 2 अगस्त के संगवारी हो, मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल जी के जयंती मनाए जाथे, त आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, अब एला ज्यादा याद रखना है संगवारी हो कि भाई मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल जी ह हमर अविभाजित मध्य प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री रहिस हवय, तेकर सेती एकर नाम ला याद रखू संगवारी हो। काबर एला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो कि भाई कि अविभाजित मध्य प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री कोन रहिस हवय, तो कोन रहिस हवय? मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल जी रहिस हे, त आप मन एला याद रखू। ठीक है संगवारी हो, एकर जयंती 2 अगस्त के मनाए जाथे। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, सेंट्रल प्रोविंस एवं बरार राज्य और अविभाजित मध्य प्रदेश के प्रथम मुख्यमंत्री कोन रहिस हवय? पंडित रविशंकर शुक्ल जी रहिस हवय। ठीक है संगवारी हो, एकर जयंती 2 अगस्त के मनाए जाथे, तेला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, तब बात आगे संगवारी हो पंडित रविशंकर शुक्ल जी के, ते एला आप मन ह फोटो में देखा, ए दे पंडित रविशंकर शुक्ल जी आप मन ला फोटो में दिखाई देवत हवय। ठीक है संगवारी हो, एखर जन्म 2 अगस्त 1877 सागर में होइस हे और मृत्यु जो हवय 31 दिसंबर 1956 न्यू दिल्ली में होइस हवय। तो एला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न है संगवारी हो आप मन के आगू म। अगला प्रश्न किथे अउ कि मुख्यमंत्री भूपेश बघेल अपने निवास कार्यालय से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कौन से हाउस का शिलान्यास किया? तो संगवारी हो कौन से हाउस? एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो छत्तीसगढ़ हज हाउस। क वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो, छत्तीसगढ़ हज हाउस के जो हवे संगवारी हो, वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से शिलान्यास करिस हवय कोन ह? मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय ले। ठीक है संगवारी हो, वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से। तेला आप मन याद रखो संगवारी हो, छत्तीसगढ़ हज हाउस, ए नाम ला आप मन याद रखो, एकर शिलान्यास करिस हवय कोन ह? मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ह। एला आप मन ध्यान में रखू। तो संगवारी हो, एकर से संबंधित अउ फैक्ट बनथे, अउ जानकारी बनथे, तेला चर्चा कर लेथन। त संगवारी हो, ए मेरा लिखा हवय, जैसे कि हज हाउस का निर्माण मंदिर हसौद रोड, एयरपोर्ट के पास, नवा रायपुर, अटल नगर में किया जाएगा। तो संगवारी हो, जो शिलान्यास होइस हवय हज हाउस के, छत्तीसगढ़ हज हाउस के, ओकर जो निर्माण संगवारी हो मंदिर हसौद रोड, एयरपोर्ट के पास, नवा रायपुर, अटल नगर में करे जाही। त आप मन एला याद रखू। ठीक है संगवारी हो, मुख्यमंत्री भूपेश बघेल ने ईद उल अजहा के मौके पर अपने निवास कार्यालय से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए छत्तीसगढ़ हज हाउस का शिलान्यास किया। तो संगवारी हो, ईद उल अजहा के मौका पे एकर जो है शिलान्यास करे गे हे, त आप मन एला याद रखू। ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। हज हाउस का निर्माण लगभग 26 करोड़ रुपए की लागत से 3 एकड़ भूमि में किया जाएगा। तो संगवारी हो, ये पैसा ला आप मन याद रखो, ये अमाउंट ला आप मन याद रखो, 26 करोड़ की लागत से 3 एकड़ भूमि में छत्तीसगढ़ हज हाउस का निर्माण किया जाएगा। ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखू, एला भुलाहू मत। काबर संगवारी हो, पैसा कौड़ी ला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, अगला फैक्ट ये है कि भाई केंद्र सरकार से मांग करेंगे कि वर्ष 2021 की हज यात्रा में पहले से चयनित छत्तीसगढ़ के हज यात्रियों को मौका दिया जाए। उन्होंने कहा कि वे हज कमेटी ऑफ इंडिया से छत्तीसगढ़ को मिलने वाली 5 करोड़ रुपए की शेष राशि प्राप्त करने के लिए भी पहल करेंगे। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ के जो मुख्यमंत्री है भूपेश बघेल है, वो कहिस कि भाई 2021 के हज यात्रा में जो पहले से चयनित छत्तीसगढ़ के यात्री है, ओला मौका दिया जाए, एकर बर वो मांग करही। अउ जो हज कमेटी है इंडिया के, हमर भारत के, ओकर से जो मिलने वाला राशि हवय, 5 करोड़ रुपया जो बाकी हवय, ओकर मांग बर भी, ओला प्राप्त करे बर भी पहल करही हमर मुख्यमंत्री, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह। ठीक है संगवारी हो, तो जतना ही मैं जानकारी आप मन ल दे हंव संगवारी हो, एला आप मन याद रखू। आप मन चाहो त एला स्क्रीनशॉट ले लेवा संगवारी हो, नोट डाउन कर लेवा, कुछ भी करा, पर आप मन याद रखा संगवारी हो, काबर सब्बे ह महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। त संगवारी हो, ये सुग्घर से प्रश्न हवय अउ सुग्घर से उत्तर हवय, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न में जाने से पहले संगवारी हो, हमन ह रायपुर के बारे में जान लेथन, काबर एकर छत्तीसगढ़ हाउस के जो निर्माण नवा रायपुर में होवत हे, तेकर सेती हमन रायपुर के बारे में जानकारी ले लेथन संगवारी हो। ये रायपुर हे संगवारी हो, जेला मैं निशान लगात हंव, रायपुर हे। तो यहाँ से पहली प्रश्न बनथे, का बनथे कि भाई, रायपुर जिला ह के ठन जिला से सीमा साझा करथे, के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से घिरा हे, एला परीक्षा में पूछे जाथे। तो संगवारी हो, के ठन जिला से? छह ठन जिला से। कौन कौन? एक तो बलौदाबाजार होगे, बेमेतरा होगे, दुर्ग होगे, धमतरी होगे, गरियाबंद होगे, महासमुंद होगे। ठीक है संगवारी हो, त जिला गठन संगवारी हो रायपुर के होइस हे नवंबर 1861 म, संभाग बनिस हवय 1862 म। नगर निगम संगवारी हो रायपुर के, रायपुर हवय अउ बिरगांव हवय, दू ठन हवय। ठीक है संगवारी हो, तहसील अउ विकासखंड संगवारी हो पांच ठन हवय। तो कौन कौन हवय? धरसीवा हवय, तिल्दा, आरंग, अभनपुर, गोबरा नवापारा। तो संगवारी हो, गोबरा नवापारा नवा नवा तहसील बने हे, तेला आप मन याद रखू, रिसेंटली बने हे। नवा नवा कहीं कुछ बनथे संगवारी हो, तो ओला परीक्षा में पूछे जाथे, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। नगर पालिका परिषद संगवारी हो, तिल्दा नेवरा हवय, गोबरा नवापारा हवय, दू ठन हवय नगर पालिका परिषद रायपुर में, तो आप मन याद रखू। विधानसभा क्षेत्र बिकट पूछे जाथे संगवारी हो परीक्षा में, तेला आप मन याद रखू। रायपुर उत्तर हवय, रायपुर दक्षिण हवय, रायपुर पश्चिम हवय, रायपुर ग्रामीण हवय, धरसीवा, आरंग, अभनपुर। त विधानसभा क्षेत्र ल तको आप मन ह याद रखू। ठीक है संगवारी हो, रायपुर के भनपुरी म अप्रैल पार्क हवय संगवारी हो, और रायपुर के रावाभाठा म मेटल पार्क हवय। रायपुर म हवय संगवारी हो रेलवे बोगी मरम्मत केंद्र, और एला परीक्षा में बिकट पूछे जाथे, तेकर सेती आप मन याद रखू, भुलाहू मत। बिरला सेंचुरी सीमेंट संगवारी हो रायपुर के बैकुंठपुर में हे, त ओहू ला आप मन ह याद रखू। संगवारी हो, जतका मैं रायपुर के बारे में बताए हंव संगवारी हो, सब्बे ह महत्वपूर्ण हे संगवारी हो। आप मन स्क्रीनशॉट ले लेवा, नोट डाउन कर लेवा, हेड राइटिंग करा, कुछ भी करा, आप मन याद रखा, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, मुख्यमंत्री की महत्वाकांक्षी राम वन गमन पथ विकास परियोजना में शामिल चंद्रखुरी में उपस्थित किस मंदिर का सौंदर्यीकरण कार्य 15 करोड़ 75 लाख रुपए की लागत से किया जाएगा? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, कौशल्या माता मंदिर। संगवारी हो, कौशल्या माता मंदिर रायपुर के चंद्रखुरी में उपस्थित हवय और ये मंदिर ह छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल के महत्वाकांक्षी राम वन गमन पथ विकास परियोजना के अंतर्गत आथे। एमा शामिल हवय कौशल्या माता मंदिर, जो चंद्रखुरी में हे रायपुर के। एकर सौंदर्यीकरण बर संगवारी हो 15 करोड़ 75 लाख रुपए एकर लागत हवय सौंदर्यीकरण के लिए, तेला आप मन याद रखू। एकर सेती महत्वपूर्ण हे संगवारी हो, काबर कौशल्या माता मंदिर जो हवय संगवारी हो, राम वन गमन पथ विकास परियोजना में शामिल हवय, तेकर सेती ये महत्वपूर्ण हे संगवारी हो। राम वन गमन पथ विकास परियोजना में जितना मतलब प्रश्न बनही संगवारी हो, सब्बे प्रश्न ह महत्वपूर्ण हे, सब्बे ला आप मन इकट्ठा कर, लिख के रखा, काबर सब्बे ह संगवारी हो परीक्षा बर महत्वपूर्ण हे। अवइया जितना परीक्षा हमर छत्तीसगढ़ के, ओकर बर महत्वपूर्ण हे, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त बात आगे मेर संगवारी हो राम वन गमन पथ विकास परियोजना और कौशल्या माता मंदिर, त एकर बारे में अउ जो भी जानकारी बनथे संगवारी हो, चला ओला चर्चा कर लेथन। त संगवारी हो, एकर बारे में ये हवय फैक्ट, पहला फैक्ट कि भाई बीते 22 दिसंबर को चंद्रखुरी स्थित माता कौशल्या मंदिर के सौंदर्यीकरण के लिए भूमि पूजन किया गया था। ठीक है संगवारी, 2019 में 22 दिसंबर के चंद्रखुरी स्थित माता कौशल्या मंदिर के सौंदर्यीकरण बर भूमि पूजन करे गे रिहिस हवय। एकर पहले चरण में संगवारी हो 6 करोड़ 70 लाख रुपए व्यय करे जाही, खर्च करे जाही, जबकि दूसरे चरण में संगवारी हो 9 करोड़ 8 लाख रुपए खर्च करे जाही। कुल मिला के 15 करोड़ 75 लाख रुपए खर्च करे जाही संगवारी हो। तो आप मन याद रखू, मुख्यमंत्री भूपेश बघेल ने 29 जुलाई को अपने धर्मपत्नी मुक्तेश्वरी बघेल और परिवार के सदस्यों के साथ चंद्रखुरी पहुंचकर प्राचीन मंदिर में पूजा अर्चना की थी। तो संगवारी हो, आप मन ये तको याद रखू कि 29 जुलाई के एकर पूजा अर्चना भी होय रहिस हे और एकर मुख्यमंत्री भूपेश बघेल के धर्मपत्नी के नाम मुक्तेश्वरी बघेल हरे, तेला आप मन ह याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो जाथन अगला प्रश्न में संगवारी हो, लेकिन जाए से पहले एक बार फिर कहिहंव संगवारी हो, ये जो फैक्ट बताए हंव संगवारी हो, एला आप मन याद रखू, भुलाहू मत, काबर महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। ठीक है संगवारी हो, तो अगला प्रश्न है संगवारी हो आप मन के आगू में, छत्तीसगढ़ राज्य अक्षय ऊर्जा विकास अभिकरण, जेला शॉर्ट फॉर्म में कहिथे इंग्लिश से क्रेडा, के नवा अध्यक्ष कोन बनिस हवय? कोन बनिस हवय संगवारी हो? एकर सही उत्तर हो जाही क वाला, मिथिलेश स्वर्णकार। मिथिलेश स्वर्णकार संगवारी हो छत्तीसगढ़ राज्य अक्षय ऊर्जा विकास अभिकरण क्रेडा के नवा अध्यक्ष बनिस हवय मिथिलेश स्वर्णकार ह। तेला आप मन याद रखू, नवा नवा कोई बनथे संगवारी हो कहीं कुछु, तो ओला परीक्षा में पूछे जाथे। त छत्तीसगढ़ राज्य अक्षय ऊर्जा विकास अभिकरण के नवा अध्यक्ष बनिस हवय मिथिलेश स्वर्णकार ह। ठीक है संगवारी हो, छत्तीसगढ़ राज्य अक्षय विकास ऊर्जा अभिकरण ला संगवारी हो क्रेडा किथे इंग्लिश के शॉर्ट फॉर्म में, तेला आप मन याद रखू। तब बात आगे संगवारी हो क्रेडा अउ मिथिलेश स्वर्णकार। त क्रेडा के फुल फॉर्म पूछे जाथे संगवारी हो, तो क्रेडा के फुल फॉर्म आप मन याद रखू संगवारी हो, बोलत हंव आप मन लिख लेवा, एला नोट डाउन कर लेवा। क्रेडा के फुल फॉर्म होथे संगवारी हो Chhattisgarh Renewable Energy Development Agency। का होथे संगवारी हो? Chhattisgarh Renewable Energy Development Agency. ठीक है संगवारी हो, एकर हेडक्वार्टर रायपुर में है संगवारी हो। वैसे तो छत्तीसगढ़ के बहुत सारे जिला में एकर ऑफिस हवय, त आप मन याद रखू, जैसे कि बलौदाबाजार जिला के जो हवय संगवारी हो, यहाँ जो क्रेडा के ऑफिस हवय दशहरा मैदान में हवय, तेला आप मन याद रखू क्रेडा के। ठीक है संगवारी हो, अब जाना संगवारी हो मिथिलेश स्वर्णकार, काबर नवा अध्यक्ष बनिस संगवारी हो, तो एकर बारे में जाना। फुल फॉर्म ला आप मन याद रखू क्रेडा के, Chhattisgarh Renewable Energy Development Agency। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो मिथिलेश स्वर्णकार ला आप मन फोटो में देखा, यदि आप मन ला फोटो में दिखत हे मिथिलेश स्वर्णकार, यही बनिस हवय क्रेडा के नवा अध्यक्ष हमर छत्तीसगढ़ में, तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो अगला प्रश्न है आप मन के आगू में, केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी 30 जुलाई को कितने दिवसीय दौरे पर रायपुर पहुंचे? तो संगवारी हो, जब कोई केंद्रीय मंत्री हमर छत्तीसगढ़ में दौरे पे आथे संगवारी हो, दौरा में आथे, तो ओला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी 30 जुलाई को कितने दिवसीय दौरे पर रायपुर पहुंचे? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, 2 दिवसीय। 2 दिवसीय दौरे पर संगवारी हो, केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी ह 30 जुलाई के 2 दिवसीय दौरा में संगवारी हो हमर छत्तीसगढ़ पहुंचिस हे, छत्तीसगढ़ के रायपुर पहुंचिस हे, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अब काय पहुंचिस हे त काय काय होइस हवय, काय काय बात होइस हे, तेला चर्चा कर लेथन संगवारी हो। ठीक है संगवारी हो, जान लेथन केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी कोन हे, ओहू ला जान लेथन। तो संगवारी हो, एमर पहला फैक्ट ये हवय कि भाई, सीएम भूपेश बघेल के साथ उनकी बैठक होगी। तो संगवारी हो, सीएम भूपेश बघेल के साथ संगवारी हो एकर बैठक होइस हे, तो आप मन याद रखू, स्टील इंडस्ट्रीज के प्रतिनिधियों से चर्चा करेंगे। तो हमर संगवारी हो छत्तीसगढ़ में स्टील इंडस्ट्रीज के जो प्रतिनिधि है संगवारी हो, अधिकारी हो, ओमन से चर्चा भी करिस हवय। केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी ने कहा कि राज्य के पास एशिया की सबसे बड़ी कोयला खदान है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एशिया में सबले बड़े कोयला खदान है संगवारी हो। ठीक है, तेला आप मन याद रखू, ये कोन कहिस हवय? केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी ह कहिस हवय। संगवारी हो, एसईसीएल ने पिछले 4 वर्षों में राज्य के कोष में 13,200 करोड़ रुपए से अधिक का राजस्व दिया है। संगवारी हो, पिछला 4 वर्ष में अतना कन दे हवय, 13,200 करोड़ रुपए। ठीक है संगवारी हो, कोयला कंपनी है, त आप मन याद रखू। कोयला उत्पादन में बढ़ोतरी के साथ एसईसीएल छत्तीसगढ़ को अगले 4 सालों में लगभग 22,900 करोड़ रुपए के राजस्व का योगदान करेगी। तो ये टारगेट हवय संगवारी हो, 22,900 करोड़ रुपए, तो ये टारगेट ला आप मन याद रखू। भविष्य के लिए जो लक्ष्य रखे जाथे संगवारी हो, ओला परीक्षा में पूछे जाथे, तेकर सेती ये अमाउंट ला आप मन याद रखू, 22,900 ला और 13,200 ला। ठीक है संगवारी हो, पिछला कार्यकाल में जो 4 वर्ष के कार्यकाल में करे गे हवय एकर राजस्व प्राप्त, और अगले 4 वर्ष में 22,900 करोड़ रुपए के जो टारगेट है, लक्ष्य है, ओला आप मन याद रखू। इरकॉन एवं सीएसआईडीसी की साझा उपक्रम सीईआरएल एक रेल कॉरिडोर का निर्माण कर रही है। तो संगवारी हो, रेल जब के निर्माण होथे संगवारी हो, रेल कॉरिडोर के निर्माण होथे, तो ओला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, तो एकर बारे में हमन चर्चा कर लेथन कि भाई, इस रेल कॉरिडोर की लंबाई लगभग 193 किलोमीटर है और इसका निर्माण दो फेज में किया जा रहा है। फेज 1 में खरसिया से धरमजयगढ़ तक 131 किलोमीटर लंबा रेल रूट विकसित किया जा रहा है, जबकि फेज 2 का 62 किलोमीटर का रेल मार्ग धरमजयगढ़ को आगे कोरबा तक जोड़ा जाएगा। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो संगवारी हो, रेल कॉरिडोर के लंबाई जो है 193 किलोमीटर है, जेमा पहली फेज में संगवारी हो, पहली फेज में खरसिया से धरमजयगढ़ तक, ए स्थान ला आप मन याद रखो, खरसिया से धरमजयगढ़ तक पहली फेज में 131 किलोमीटर के निर्माण करे जाही संगवारी हो, और दूसरा फेज में 62 किलोमीटर के निर्माण धरमजयगढ़ से कोरबा तक करे जाही। तो ये स्थान ला आप मन ह याद रखो संगवारी हो, पहली फेज में खरसिया से धरमजयगढ़, दूसरा फेज में धरमजयगढ़ से कोरबा तक संगवारी करे जाही। तो धरमजयगढ़ से कोरबा तक के जो किलोमीटर है, 62 किलोमीटर है, और खरसिया से धरमजयगढ़ तक 131 किलोमीटर है। ओला आप मन याद रखो, काबर छोटे छोटे जानकारी ला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, फेज 2 के खरसिया से कोरी छापर तक के 43 किलोमीटर लंबे भाग पर मालगाड़ियों का आवागमन शुरू हो चुका है। तो ओला आप मन ह याद रखो संगवारी हो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, प्रहलाद जोशी के बात है, तो आप मन एला फोटो में देखा, ये हरे केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी जी, जो 2 दिवसीय दौरा पे छत्तीसगढ़ आइस हवे 30 जुलाई के। त आप मन याद रखू, एकर जन्म 27 नवंबर 1962 बीजापुर में होइस हवे, त ओहू ला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न है संगवारी हो आप मन के आगू में। अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, मुख्यमंत्री भूपेश बघेल ने कब आकाशवाणी के माध्यम से कोरोना के रोकथाम के लिए जनता को संदेश दिए? तो संगवारी हो, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कब दिस हवय? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो ख वाला, यानी कि 1 अगस्त। ठीक है संगवारी हो, 1 अगस्त के संगवारी हो जो हवय, मुख्यमंत्री भूपेश बघेल हमर छत्तीसगढ़ के आकाशवाणी के माध्यम से संगवारी हो कोरोना के रोकथाम के लिए संदेश दिस हवय 1 अगस्त के आकाशवाणी के माध्यम से। तो आप मन एला याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो एकर सही उत्तर हो गे क वाला 1 अगस्त, तेला आप मन ध्यान में रखू। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कि भाई, कोरोना से कैसे बचाव करना है, रोकथाम कैसे करना है, एला आकाशवाणी के माध्यम से दिस हवय संदेश, त आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो एकर बारे में अउ चर्चा कर लेथन। अब रायपुर में कोविड केयर सेंटर ठेके पर चलाए जाएंगे। इस संबंध में रायपुर सीएमएचओ के आदेश पर टेंडर भी जारी कर दिया गया है। तो संगवारी हो, अब जो रायपुर के जो हवय कोविड सेंटर हवय संगवारी हो, ओला ठेका म चलाए जाही। एकर लिए जो सीएमएचओ है, ओकर लिए टेंडर भी जारी कर दे हे। त आप मन ह याद रखू, भुलाहू मत। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न है संगवारी हो मेर आप मन के आगू में, 1 अक्टूबर से कितने करोड़ रुपए से ज्यादा के टर्नओवर वाली कंपनियों के लिए इलेक्ट्रॉनिक इनवॉइस प्रणाली जरूरी होगी? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, 500 करोड़। 500 करोड़ के ऊपर टर्नओवर वाला जो कंपनी है संगवारी हो, ऐसे कंपनी जेकर टर्नओवर, सालाना टर्नओवर संगवारी हो 500 करोड़ रुपए से अधिक हवय, ऐसे कंपनी के लिए संगवारी हो इलेक्ट्रॉनिक इनवॉइस जरूरी कर दे हवय हमर छत्तीसगढ़ सरकार ह। इलेक्ट्रॉनिक इनवॉइस प्रणाली जरूरी कर दे हवय, तो आप मन याद रखो संगवारी हो, कब ले? 1 अक्टूबर से। ठीक है संगवारी हो, 1 अक्टूबर ले जरूरी हो जाही, अनिवार्य हो जाही इलेक्ट्रॉनिक इनवॉइस ह। काकर बर? जो संगवारी 500 करोड़ के जेकर टर्नओवर हवय संगवारी हो, ओकर से अधिक हवय 500 करोड़ रुपया से, वो कंपनी बर। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, बाद में धीरे धीरे एला 100 करोड़ के ऊपर वाले जो टर्नओवर वाले कंपनी है संगवारी हो, ओकरो बर जरूरी कर दे जाही इलेक्ट्रॉनिक इनवॉइस। फिलहाल अभी 1 अक्टूबर से 500 करोड़ के ऊपर वाले जो टर्नओवर वाला कंपनी है, ओकर बर जो इलेक्ट्रॉनिक इनवॉइस संगवारी हो जरूरी होही 1 अक्टूबर से, तेला आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न है संगवारी हो आप मन के आगू में, पहली बार छत्तीसगढ़ और गुजरात की संस्कृति कितने अगस्त को ऑनलाइन साझा होगी? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि 6 अगस्त के। ठीक है संगवारी हो, 6 अगस्त के संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ग वाला। 6 अगस्त के पहली बार छत्तीसगढ़ और गुजरात के संस्कृति जो हवय संगवारी हो ऑनलाइन साझा होही 6 अगस्त के, त आप मन एला याद रखो। तो संगवारी हो मेर एला काबर याद रखो संगवारी हो, काबर पहली बार होवत हे। तो संगवारी हो पहली बार कुछ होथे तो ओला परीक्षा में पूछे जाथे। तो पहली बार छत्तीसगढ़ और गुजरात के संस्कृति जो है संगवारी हो 6 अगस्त के ऑनलाइन साझा होही। तो एकर बारे में चला चर्चा कर लेथन संगवारी हो, एमा काय काय होथे। तो संगवारी हो मेर लिखाय हुआ देखत हा, जैसे कि आप मन ह एक भारत श्रेष्ठ भारत योजना के तहत कोरोना महामारी को देखते हुए पहली बार छत्तीसगढ़ और गुजरात की संस्कृति 6 अगस्त को ऑनलाइन साझा होगी। तो संगवारी हो 6 अगस्त के साझा होही गुजरात और छत्तीसगढ़ की संस्कृति ह। ठीक है संगवारी हो, कोरोना के कारण। ठीक है संगवारी हो, पहली तो यह ऑनलाइन नहीं होत रहिस हे, ऑफलाइन होत रहिस हे, मतलब फेस टू फेस। अब संगवारी हो यह ए साल 6 अगस्त के का होही, ऑनलाइन साझा होही। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, छत्तीसगढ़ के विभिन्न जिलों के 500 युवाओं ने पंजीयन करवाया है। इसमें दोनों राज्यों की संस्कृति, रहन सहन आदि को छह भागों में बांटकर प्रदर्शित किया जाएगा। तो संगवारी हो, जो ऑनलाइन साझा होही संगवारी हो, ओमा हमर छत्तीसगढ़ और गुजरात के जो रहन सहन है, ओला छह भाग में बांट के संगवारी हो प्रदर्शन करे जाही। ये साझा जो होही संगवारी हो, ऑनलाइन साझा होही हमर छत्तीसगढ़ और गुजरात के संस्कृति, वो संस्कृति में हमर रहन सहन के ला जो है छह भाग में बांट के प्रदर्शन करे जाही। तो संगवारी हो आप मन याद रखो, एक भारत श्रेष्ठ भारत योजना के तहत नेहरू युवा केंद्र, कौन संगवारी हो, नेहरू युवा केंद्र हर साल गुजरात और छत्तीसगढ़ के युवाओं के लिए एक दूसरों की संस्कृति को जानने समझने के लिए कार्यक्रम आयोजित करता है। तो संगवारी हो नेहरू युवा केंद्र है जो संगवारी हो एकर आयोजन हर साल करथे, लेकिन ए साल एकर ऑनलाइन साझा करही, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। अतका जानकारी संगवारी हो संस्कृति के बारे में, छत्तीसगढ़ गुजरात की संस्कृति जो 6 अगस्त के ऑनलाइन साझा होही, तो आप मन याद रखो। तो संगवारी हो मेर बात आगे, काकर आगे, गुजरात के आगे, काकर आगे, गुजरात के। तो गुजरात के बारे में हमन जान लेथन। तो संगवारी हो, ये नक्शा में आप मन ला गुजरात दिखत हवे। ठीक है संगवारी हो, ये नक्शा में गुजरात आप मन ला दिखत हवे। तो पहली प्रश्न तो ये बनही भाई कि जो गुजरात हवे, के ठन राज्य से जुड़े हवय, के ठन राज्य से सीमा साझा करथे हमर भारत के? त के ठन राज्य से? तीन ठन। कोन कोन? एक तो राजस्थान होगे, मध्य प्रदेश होगे अउ महाराष्ट्र होगे। अउ एक देश हवय, कंट्री संगवारी हो, ए मेर पाकिस्तान हवय, एकरो से भी यही हवय, सीमा साझा करथे गुजरात राज्य ह, त आप मन याद रखू। पाकिस्तान अउ भारत के बीच में जो रेखा है संगवारी हो, रेडक्लिफ रेखा कहलाथे, तहू ला आप मन याद रखू। अउ चीन और भारत के बीच में जो रेखा है संगवारी हो, मैकमोहन रेखा कहलाथे, तहू ला आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त बात गुजरात के संगवारी हो, त कैपिटल ला पूछे जाथे, एकर राजधानी गांधीनगर हरे। चीफ मिनिस्टर संगवारी हो वर्तमान में विजय रूपाणी हरे, और गवर्नर, राज्यपाल संगवारी हो आचार्य देवव्रत हरे, और चीफ जज संगवारी हो विक्रम नाथ हवय। राज्यसभा सीट के संगवारी संख्या यहाँ पे हवय 11 हवय, लोकसभा सीट के संख्या संगवारी हो 26 हवय, विधानसभा सीट के संगवारी हो 182 हवय। त संगवारी हो जतना मैं गुजरात के बारे में बताए हंव, सब्बे ला आप मन याद रखू, सब्बे ह महत्वपूर्ण हवय। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस कब मनाया जाता है? तो संगवारी हो कब मनाया जाता है संगवारी हो? एकर सही उत्तर हो जाही 1 अगस्त के। कब संगवारी हो? 1 अगस्त के राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस मनाया जाथे। क वाला सही उत्तर हो जाही संगवारी हो, 1 अगस्त के राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस मनाया जाथे। त आप मन याद रखू, एला भुलाहू मत। त संगवारी हो, अहू ले याद रखू, हमर छत्तीसगढ़ जिला के, कोरबा जिला के हेमंत ह अफ्रीका महाद्वीप के सबसे ऊंची चोटी किलिमंजारो फतह कर चुके हे। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, हमर छत्तीसगढ़ के कोरबा जिला के हेमंत ह जो हवय संगवारी हो, अफ्रीका महाद्वीप के सबसे ऊंची चोटी किलिमंजारो फतह कर चुके हे। तेला आप मन याद रखू संगवारी हो, एकर टारगेट जो लक्ष्य हवय हेमंत जी के, एक एवरेस्ट फतह करे के, त आप मन याद रखू भाई, काबर हमर छत्तीसगढ़ के मतलब पर्वतारोहण हे। ठीक है संगवारी हो, हेमंत जी ह, तेला आप मन याद रखू, अफ्रीका महाद्वीप के सबसे ऊंची चोटी किलिमंजारो फतह कर चुके हे अब तक। अभी आने वाले भविष्य में माउंट एवरेस्ट भी फतह करही, त आप मन याद रखू कोरबा जिला के, त ध्यान में रखू। ठीक है संगवारी, साथ ही याद रखू राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस 1 अगस्त के मनाया जाथे, त आप मन ह याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र कब से कब तक चलेगा? तो संगवारी हो अभी छत्तीसगढ़ विधानसभा मानसून सत्र चलने वाला है, त कब से कब तक चलही? तो संगवारी हो एकर सही उत्तर हो जाही ख वाला, 25 से 28 अगस्त। 25 से 28 अगस्त तक संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के विधानसभा के मानसून सत्र चलही, तेला आप मन ह याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, नई शिक्षा नीति में कितने साल तक के बच्चों को फोकस किया जाएगा? तो संगवारी हो एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि 3 से 8 साल। 3 से 8 साल के जो बच्चा है संगवारी हो, लइका है, ओला जो हवय नई शिक्षा नीति के तहत संगवारी हो फोकस करे जाही। त आप मन याद रखू संगवारी हो, 3 से 8 साल के उम्र में संगवारी हो जो लइका मन के जो दिमाग होथे संगवारी हो, बुद्धि होथे, ओला मतलब ना विकसित करने के लिए अच्छा समय होथे संगवारी हो। एक जो अवस्था होथे 3 से 8 साल के जो उम्र होथे लइका मन के, ये अवस्था संगवारी हो बहुत अच्छा होथे कि ओकर हमन बुद्धि ला अच्छे से विकसित कर सकथन। ठीक है संगवारी हो, एकर सेती संगवारी हो नई शिक्षा नीति के तहत ये लइका जो हवय 3 से 8 साल के लइका मन के ऊपर फोकस किया जाही। ये जो पढ़इया लइका हे 3 साल से 8 साल तक के, एकर ऊपर फोकस ज्यादा करे जाही संगवारी हो नया शिक्षा नीति के तहत। ये उम्र ला आप मन याद रखू, काबर ये उम्र ला संगवारी हो परीक्षा में पूछे जा सकथे। ठीक है संगवारी हो, तो इस तरह से बहुत सारे ऑप्शन दे रही, कंफ्यूजन बहुत होही संगवारी हो, तो आप मन याद रखू 3 से 8 साल तक के लइका मन ला फोकस करे जाही नई शिक्षा नीति के तहत। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, कौन छत्तीसगढ़ के सभी संत महात्माओं और प्रदेश का प्रतिनिधित्व अयोध्या शिलान्यास समारोह में करेंगे? तो संगवारी हो परीक्षा बर महत्वपूर्ण है संगवारी हो, अयोध्या शिलान्यास के जहाँ नाम आगे संगवारी हो परीक्षा बर महत्वपूर्ण हो जाथे। तो प्रश्न फिर पढ़ देथंव संगवारी हो, कौन छत्तीसगढ़ के सभी संत महात्माओं और प्रदेश का प्रतिनिधित्व करेंगे, यानी छत्तीसगढ़ राज्य का प्रतिनिधित्व करेंगे अयोध्या शिलान्यास समारोह में? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो ख वाला, संत युधिष्ठिर लाल। संत युधिष्ठिर लाल संगवारी हो, जो संत हवय युधिष्ठिर लाल, ओ ह हमर छत्तीसगढ़ के सब जतना संत हवय ओकर, महात्मा हवय ओकर, अउ छत्तीसगढ़ राज्य के तरफ ले प्रतिनिधित्व करही अयोध्या शिलान्यास म। तेकर सेती ये परीक्षा बर महत्वपूर्ण है संगवारी हो, तो ये नाम ला आप मन याद रखू, संत युधिष्ठिर लाल। ठीक है संगवारी हो, ये हमर छत्तीसगढ़ के ओर ले प्रतिनिधित्व करही अयोध्या शिलान्यास समारोह में। ठीक है संगवारी हो, तो ये एक संत हरे युधिष्ठिर लाल ह, तो आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, जहाँ पे अयोध्या के बात आगे संगवारी हो, वहाँ पे परीक्षा महत्वपूर्ण बन जाथे प्रश्न ह, तो आप मन याद रखू, सुग्घर प्रश्न है, सुग्घर से उत्तर है। तो चला संगवारी हो, एकर बारे में अउ जान लेथन। तो सदाड़ी दरबार के संत युधिष्ठिर लाल ने बताया कि शिलान्यास समारोह में शामिल होने के लिए देश भर से मात्र 150 संतों को आमंत्रित किया गया है, मात्र 150 संत। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखहू, जेमा हमर छत्तीसगढ़ से संत युधिष्ठिर लाल जो हवय, भाग लिही शिलान्यास समारोह म, त आप मन याद रखहू, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, शदाणी दरबार के संत हरे युधिष्ठिर लाल, त आप मन याद रखहू, भुलाहू मत। त संगवारी हो, यदि आप मन ला फोटो में दिखत हे युधिष्ठिर लाल जी, जे ह संत हरे शदाणी दरबार के, तेला आप मन याद रखहू, ये ह अयोध्या शिलान्यास समारोह में शामिल होही हमर छत्तीसगढ़ की तरफ ले, त आप मन एला याद रखहू। प्रश्न जो है संगवारी बहुत ज्यादा महत्वपूर्ण है, इंपॉर्टेंट है, त आप मन एला याद रखहू, भुलाहू मत। अब बात संगवारी हो मेर अयोध्या के आगे, काकर आगे? अयोध्या। ठीक है संगवारी हो, त अयोध्या के आगे अभी कहाँ हवय? उत्तर प्रदेश में। त एकर बारे में आप मन ह जान लेवा। ठीक है संगवारी हो, उत्तर प्रदेश के बारे में, ये उत्तर प्रदेश आप मन ल दिखत संगवारी हो नक्शा में, जेला चिन्हा करत हव, उत्तर प्रदेश हे। के ठन राज्य से सीमा साझा करथे संगवारी हो? आठ ठन राज्य। कौन कौन? एक तो उत्तराखंड होगे, हिमाचल प्रदेश होगे, हरियाणा होगे, राजस्थान होगे, मध्य प्रदेश होगे, छत्तीसगढ़ होगे, झारखंड होगे अउ पटना होगे। अउ एक कंट्री संगवारी हो, देश नेपाल, एकर से भी सीमा साझा करथे, त आप मन याद रखहू। कैपिटल संगवारी हो उत्तर प्रदेश के लखनऊ हवय, चीफ मिनिस्टर योगी आदित्यनाथ हवय, गवर्नर आनंदीबेन पटेल और चीफ जज गोविंद माथुर। राज्यसभा सीट के संख्या संगवारी हो उत्तर प्रदेश में 31 हवय, लोकसभा सीट के संख्या संगवारी हो 80 हवय, विधानसभा सीट के संख्या संगवारी हो 404 हवय, जेमा के 403 जो होथे संगवारी हो सिलेक्ट होथे और एक जो सीट होथे मनोनीत होथे, त आप मन याद रखहू। नेशनल पार्क संगवारी हो दुधवा नेशनल पार्क हे, चंद्रप्रभा वाइल्ड लाइफ सेंचुरी हवे संगवारी हो, हस्तिनापुर वाइल्ड लाइफ सेंचुरी तथा रानीपुर वाइल्ड लाइफ सेंचुरी हे संगवारी हो। डैम हवे संगवारी हो यहाँ गोविंद वल्लभ पंत सागर तथा माटाटीला डैम हवे, बेतवा नदी में हवे संगवारी हो, आप मन याद रखहू। त जतना उत्तर प्रदेश के बारे में मेर बताए हंव संगवारी हो, आप मन स्क्रीनशॉट ले लेवा, हैंड राइटिंग करा, कुछ भी करा संगवारी हो, याद रखा, सब्बे ह महत्वपूर्ण हे अवइया परीक्षा बर। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, कौन रायपुर रेलवे मंडल का 49वां स्टेशन होगा? तो संगवारी हो, प्रश्न फिर पढ़थंव, कौन रायपुर रेलवे मंडल का 49वां स्टेशन होगा? तो संगवारी हो, आप मन याद रखहू 49वां, ये नंबर ला आप मन याद रखहू। तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, अंतागढ़। अंतागढ़ जो है संगवारी हो कांकेर जिला में हवय, ठीक है, कांकेर जिला में अंतागढ़, अउ अंतागढ़ ह संगवारी हो रायपुर रेलवे मंडल के 49वां रेलवे स्टेशन बनही, त आप मन एला याद रखहू, भुलाहू मत। तो संगवारी हो, जो भविष्य में होने वाला है, जो भविष्य में बनने वाला है, ओला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो, त आप मन याद रखहू अंतागढ़ 49वां स्टेशन होही रायपुर रेलवे मंडल के, तेला आप मन याद रखहू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अब अंतागढ़ के बात आगे संगवारी हो, त ये कहाँ हवे? कांकेर म। त कांकेर के बारे में जानबो, त रेल के बात आगे, स्टेशन के बारे में बात आगे, तेकर बारे में अउ जानबो कि भविष्य में अउ काय काय रेलवे स्टेशन बनने वाला है। त संगवारी हो, मैं पढ़ के बताए थंव आप मन ला, प्रदेश के धुर नक्सल इलाका अंतागढ़ में रेलवे ने पटरी बिछाने का काम पूरा कर गुरुवार को केवंटी से अंतागढ़ तक ट्रेन चलाकर ट्रायल किया। तो ये जगह ला आप मन याद रखा संगवारी हो, केवंटी से अंतागढ़। का भी स्थान ला पूछे जाथे संगवारी, कहाँ से कहाँ तक ट्रेन चलही, तेला पूछे जाथे, केवंटी से अंतागढ़ तक। ठीक है संगवारी हो, ट्रायल ने 50 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से दौड़ी है। त ट्रायल ट्रेन जो संगवारी हो 50 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से ट्रायल होइस हवय। केवंटी से अंतागढ़ तक करीब 17 किलोमीटर तक पटरी बिछा ली। केवंटी स्टेशन की शुरू होने के बाद रेलवे का पूरा फोकस केवंटी से अंतागढ़ तक ट्रैक बिछाने पर था। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखहू, 17 किलोमीटर तक ये चलाई गिस हवय ट्रायल में 50 किलोमीटर की स्पीड से। ठीक है संगवारी हो, केवंटी से अंतागढ़ तक, तो एला आप मन याद रखहू, एला भुलाहू मत, ये स्थान ला परीक्षा के लिए बहुत महत्वपूर्ण है संगवारी हो, तो एला लिख लेवा, नोट डाउन कर लेवा, कुछ भी करा संगवारी हो, आप मन याद रखहू। तो संगवारी हो, रावघाट रेल लाइन परियोजना, एकर बारे में तको जान लेथन, काबर ये भविष्य में बनने वाला है, परियोजना तैयार होने वाला है, तो एकर बारे में तको परीक्षा में पूछे जाही, तो एला जान लेथन। तो संगवारी हो, एमर लिखाय हवय, दल्ली राजहरा रावघाट जगदलपुर परियोजना के तहत कुल 235 किलोमीटर तक के रेल लाइन बिछाने का कार्य होना है। तो संगवारी हो, भविष्य में होना है 235 किलोमीटर तक, कहाँ से कहाँ? दल्ली हाजरा रावघाट जगदलपुर परियोजना। ठीक है संगवारी, कुल 235 किलोमीटर। ठीक है संगवारी, ये भविष्य में होने वाला है, तो एला आप मन याद रखहू। प्रथम चरण में रायपुर रेल मंडल ने दल्ली राजहरा से रावघाट तक 95 किलोमीटर नई रेल लाइन बनाने का लक्ष्य रखा है। ठीक है संगवारी, जो पहला चरण है, ओमा 95 किलोमीटर दल्ली राजहरा से रावघाट तक। दल्ली राजहरा में केवंटी तक लगभग 42 किलोमीटर पर यात्रियों को रेल सुविधा दी जा रही है। ठीक है संगवारी हो, तहू ला आप मन ह याद रखहू। ठीक है संगवारी हो, त बात आगे संगवारी हो मेरा कांकेर के, कांकेर में हवय अंतागढ़, त आप मन कांकेर के बारे में जाना। यदि नक्शा में आप मन ला दिखत संगवारी हो कांकेर, के ठन जिला से जुड़े हे संगवारी हो, एला पहली पूछे जाथे परीक्षा में, पहली प्रश्न बनथे, त पांच ठन जिला से। कौन कौन? धमतरी, बालोद, राजनांदगांव, कोंडागांव, नारायणपुर। तेला आप मन याद रखो, पांच ठन जिला से घेराए हवय, जुड़े हवय, सीमा साझा करथे हवय कांकेर जिला। त आप मन याद रखो, कांकेर जिला के गठन संगवारी हो 1998 में होइस हवय, अउ मातृ जिला बस्तर हवय। बस्तर से 1998 में अलग होके कांकेर बनिस संगवारी हो। 2003 में एकर नाम उत्तरी बस्तर कांकेर पड़िस हवय। 2003 में एकर नाम बदल गे उत्तरी बस्तर कांकेर के रूप में, तेला आप मन याद रखू। जिला मुख्यालय नगर पालिका परिषद संगवारी हो कांकेर के कांकेर हरे। विधानसभा क्षेत्र ल बिक्कट पूछे जाथे संगवारी हो, याद रखू, यहाँ तीन ठन हवय, भानुप्रतापपुर, कांकेर, अंतागढ़। त अंतागढ़ जो विधानसभा क्षेत्र है, यहाँ जो है नया 49वां नवा रेलवे स्टेशन बनही रायपुर मंडल के, त आप मन याद रखू, भुलाहू मत। तहसील विकासखंड संगवारी हो सात ठन हवय कांकेर जिला म। कोन कोन हवय? भानुप्रताप हवय, कांकेर, अंतागढ़, चारामा, नरहरपुर, पंखाजूर, दुर्गकोंदल। त अतका ल आप मन याद रखू तहसील विकासखंड ला, ठीक है संगवारी हो। भूगर्भिक शैलकर्म ला बिक्कट पूछे जाथे संगवारी हो परीक्षा म। त भूगर्भिक शैलकर्म धारवाड़ हे यहाँ, धारवाड़ शैलकर्म हवय कांकेर म, त आप मन याद रखू। लौह अयस्क क्षेत्र संगवारी हो, सात ठन लौह अयस्क क्षेत्र हे यहाँ कांकेर म। एक तो गड़िया पहाड़ हे, चारामा हवय, मेटा बोदली हवय, हाहा लद्दी हवय, आरी डोंगरी हवय, चारा गांव हवय अउ रावघाट हवय। सात ठन जो हवय लौह अयस्क क्षेत्र हे कांकेर जिला म, त आप मन याद रखू, भुलाहू मत। सोना भंडारण क्षेत्र संगवारी हो मिचगांव म हवय, मिचगांव अउ सोनदेई म हवय। कहाँ हवय? मिचगांव अउ सोनदेई म जो हवय संगवारी हो, कांकेर के मिचगांव अउ सोनदेई म सोना भंडारण क्षेत्र हरे, त आप मन याद रखू। कांकेर जिला म जो संगवारी हो जनजाति हलबा हवय, त आप मन याद रखू जनजाति का हवय यहाँ, हलबा निवास करथे कांकेर जिला म, त आप मन याद रखू जनजाति के रूप में हलबा निवास करथे, त आप मन याद रखू। त जतना ए मेर कांकेर के बारे में बताए हंव संगवारी हो, सब्बे ह महत्वपूर्ण हे अवइया परीक्षा बर, त आप मन एला याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये कहिथे संगवारी हो, कौन भगवान राम के ननिहाल रायपुर के कौशल्या माता मंदिर की मिट्टी लेकर श्री राम जन्मभूमि के लिए पैदल रवाना हुए? तो संगवारी, ये परीक्षा बर महत्वपूर्ण हे, काबर बहुत ज्यादा हाईलाइट हे ये क्वेश्चन ह, त आप मन याद रखू, ये प्रश्न बहुत ज्यादा हाईलाइट हे संगवारी हो। कौन भगवान राम के ननिहाल रायपुर के कौशल्या माता मंदिर की मिट्टी लेकर श्री राम जन्मभूमि के लिए पैदल रवाना हुए? तो एकर सही उत्तर हो जाही ग वाला संगवारी हो, फैज खान। फैज खान जो संगवारी हो भगवान राम के जो हवय संगवारी हो, ननिहाल रायपुर के कौशल्या माता मंदिर की मिट्टी लेके श्री राम जन्मभूमि अयोध्या पैदल रवाना होइस हवय। तेला आप मन याद रखू संगवारी हो, कौशल्या माता मंदिर चंदरखुरी म हवय रायपुर के, त आप मन याद रखू। अउ यहाँ के मिट्टी ला संगवारी हो लेके फैज खान ह श्री राम जन्मभूमि अयोध्या के लिए रवाना होइस हे, तेला आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, अब बात संगवारी हो फैज खान के आगे, त संगवारी हो एकर बहुत विरोध भी होइस हवय, लेकिन फिर भी जो श्री राम जन्मभूमि ट्रस्ट के जो हवय संगवारी हो अधिकारी एकर समर्थन करिस हवय फैज खान के। ठीक है संगवारी हो, तेकर सेती अब ये वहाँ पहुँचही कुछ दिनों में श्री राम जन्मभूमि। ठीक है संगवारी हो, पैदल रवाना होए हे, त आप मन याद रखू। बात फैज खान के संगवारी हो, त आप मन एला फोटो में देखा, ये दे फोटो में आप मन ला फैज खान दिखत संगवारी हो। यही ह हमर छत्तीसगढ़ के जो कौशल्या माता मंदिर हे, जे चंद्रखुरी में हे रायपुर में, उहाँ ले माटी लेके संगवारी हो श्री राम जन्मभूमि अयोध्या पहुँचे हे, निकले हे, रवाना होए हे पैदल। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, फैज खान एकर नाम हवय, तेला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त जाथन संगवारी हो अगला प्रश्न में। अगला प्रश्न कहिथे संगवारी हो, राष्ट्रीय बाघ संरक्षण प्राधिकरण, जेला शॉर्ट फॉर्म में कहिथे NTCA, ने वर्ष 2018 में हुई बाघों की गणना की रिपोर्ट जारी कर दी है। इसमें अचानकमार टाइगर रिजर्व में कितने बाघ होने की पुष्टि हुई है? तो संगवारी हो, जीव जंतु से के बारे में परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, तो अचानकमार टाइगर रिजर्व ये कब बनिस हवय? 2009 में बनिस हवय। अउ यहाँ के ठन बाघ हवय? तो संगवारी हो, प्रश्न फिर पढ़थन। राष्ट्रीय बाघ संरक्षण प्राधिकरण NTC ने वर्ष 2018 में हुई बाघों की गणना की रिपोर्ट जारी कर दी है। इसमें अचानकमार टाइगर रिजर्व में कितने बाघ होने की पुष्टि हुई है? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो क वाला, पांच ठन बाघ जो हवय संगवारी हो, होए के पुष्टि होए हे अचानकमार टाइगर रिजर्व में। ठीक है संगवारी हो, अचानकमार टाइगर रिजर्व की जो स्थापना संगवारी हो 2009 में होइस हे। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, 2009 में अचानकमार टाइगर रिजर्व बनिस हे, त आप मन याद रखू। अउ इहाँ संगवारी हो, सर्वेक्षण के हिसाब से पांच ठन अभी बाघ हवय। ठीक है संगवारी हो, जो कि बहुत कम हे। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखू, 2018 के जो हवय, ये जो गणना हरे, रिपोर्ट हरे, त आप मन याद रखू। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो, चला जाथन एकर बारे में, बाघ के बारे में। अउ NTCA ने 29 जुलाई 2019 को, ठीक है संगवारी हो, 29 जुलाई 2019 को राज्यवार आंकड़ा जारी किया था। इसमें छत्तीसगढ़ की स्थिति बेहद चिंताजनक थी। देश भर में जहां संख्या में 33% इजाफा हुआ है, वहीं छत्तीसगढ़ में 60% की कमी आई है। तो छत्तीसगढ़ में संगवारी हो 60% के बाघ के कमी आए हे संगवारी हो। देश भर में 33% के बढ़ोतरी हुए हे, लेकिन छत्तीसगढ़ में 60% की कमी आए हे। तो दोनों आंकड़ा ला आप मन याद रखो संगवारी हो। 29 जुलाई 2019 के राज्यवार आंकड़ा जारी करे गिस हवे, तेला आप मन याद रखो। लेकिन ये जो हवे संगवारी हो, आंकड़ा के जानकारी इकट्ठा करे बर 2018 से शुरू कर दे रहिस हे, तो आप मन ह याद रखो, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न किथे संगवारी हो, पाटन में मुख्यमंत्री सुपोषण अभियान के द्वितीय चरण का आगाज कितने अगस्त को किया गया? तो संगवारी हो, कितने अगस्त को? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि 1 अगस्त। 1 अगस्त के संगवारी हो, मुख्यमंत्री सुपोषण अभियान के द्वितीय चरण के आगाज होइस हवय पाटन में, तो आप मन याद रखो 1 अगस्त के, ठीक है संगवारी हो। अब बात आगे संगवारी हो मेर पाटन के, त पाटन के बारे में जान लेथन, काबर सुघर से प्रश्न हे और सुघर से उत्तर हे संगवारी हो। त पाटन कहाँ हे संगवारी हो? दुर्ग में हे, ठीक है संगवारी हो। तो दुर्ग के बारे में आप मन जाना, ये दे नक्शा में आप मन ला दुर्ग दिखत हे संगवारी हो। पहली प्रश्न ये बनी संगवारी हो कि दुर्ग के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से सीमा साझा करथे, के ठन जिला से घिरा हे? त चार ठन जिला से। कौन कौन? एक तो बेमेतरा, रायपुर, राजनांदगांव और बालोद। तो एला आप मन याद रखो, ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। संगवारी हो, दुर्ग के जिला गठन संगवारी हो 1906 में होइस हवय। नेशनल हाईवे 53 हवय दुर्ग में, तो आप मन याद रखो। नगर निगम संगवारी हो, दुर्ग, भिलाई, चरौदा तीन ठन हवय नगर निगम। नगर पालिका परिषद तको तीन ठन हवय संगवारी हो, जामुल हवय, अहिवारा हवय, कुम्हारी हवय, ठीक है संगवारी हो। विधानसभा विकासखंड संगवारी हो तीन ठन हवय, दुर्ग, पाटन अउ धमधा, ठीक है संगवारी हो। तहू ला आप मन ह याद रखो, भुलाहू मत। विधानसभा क्षेत्र ल पूछे जाथे संगवारी हो, वैशाली नगर हे, पाटन हे, भिलाई नगर हवय, अहिवारा हवय, दुर्ग हवय, दुर्ग ग्रामीण हवय, दुर्ग शहरी हवय। त एला आप मन याद रखो, छह ठन विधानसभा क्षेत्र हे दुर्ग जिला में। दुर्ग जो जिला हे संगवारी हो, शिवनाथ नदी के तट में हवय संगवारी हो। परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो कि कोई सिटी, कोई शहर, कोई जिला कौन सी नदी के तट में हवय, तो दुर्ग जो जिला हवय संगवारी हो, शिवनाथ नदी के तट में हवय। तेला आप मन याद रखो, परीक्षा में पूछे जाथे। केंद्र संरक्षित स्मारक संगवारी हो, एक तो होथे राज्य संरक्षित स्मारक, एक होथे केंद्र संरक्षित स्मारक। केंद्र जो चीज स्मारक ला संरक्षित करथे, ओला केंद्र संरक्षित स्मारक कहिथे, और जे स्मारक ला राज्य संरक्षित करथे, ओला राज्य संरक्षित स्मारक कहिथे। तो संगवारी हो, केंद्र संरक्षित स्मारक दुर्ग में हवय शिव मंदिर धमधा और शिव मंदिर देवबलौदा। ठीक है संगवारी हो, एला आप मन याद रखो। जामुल दुर्ग में संगवारी हो 1965 के छत्तीसगढ़ के पहली सीमेंट संयंत्र बनिस हवय। 1965 में जामुल दुर्ग में छत्तीसगढ़ के पहली सीमेंट संयंत्र बनिस, एला कई बार परीक्षा में बिक्कट पूछे गे संगवारी हो, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। दुर्ग में हवय संगवारी हो प्राकृतिक एवं योग महाविद्यालय दुर्ग में हवय, तहू ला आप मन याद रखो। ये दुर्ग के जानकारी संगवारी हो जतना आप मन ला दे हवं, सबे ला आप मन याद रखो, एको ठा ला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो जाथन अगला प्रश्न में। अगला प्रश्न ये है संगवारी हो, कितने तारीख से नक्सली शहीदी सप्ताह मनाते हैं? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, 25 जुलाई। 25 जुलाई ये तारीख के संगवारी हो नक्सली शहीदी सप्ताह मनाथे। कौन मनाथे? नक्सली मन। नक्सली मन संगवारी हो 25 जुलाई के नक्सली शहीदी सप्ताह मनाथे, एला आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, एल जानकारी भी एल रखो कि भाई नक्सली जो होथे, हमर छत्तीसगढ़ में नक्सली बहुत हे, तो नक्सली में संगवारी हो, नक्सली मन ह 25 जुलाई के नक्सली सप्ताह मनाथे, शहीदी सप्ताह मनाथे, तो आप मन याद रखो, ये 3 अगस्त तक चलही, तेला आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, 3 अगस्त तक चलही नक्सली शहीदी सप्ताह, तेला आप मन याद रखो। नक्सली मन मनाथे 25 जुलाई के। ठीक है संगवारी हो, एल ध्यान में रखो। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, खरीफ फसल के आकलन के लिए राजस्व विभाग द्वारा गिरदावरी रिपोर्ट कब तक तैयार किया जाएगा? तो संगवारी हो, कब तक तैयार किया जाएगा? तो संगवारी हो, एकर उत्तर हो जाही 20 सितंबर। ठीक है संगवारी हो, 20 सितंबर तक संगवारी हो, खरीफ फसल के आकलन बर, काकर बर? खरीफ फसल के आकलन बर राजस्व विभाग ह गिरदावरी रिपोर्ट तैयार करही 20 सितंबर तक। ठीक है संगवारी हो, तो ये गिरदावरी रिपोर्ट ला अपन याद रखो संगवारी हो। गिरदावरी रिपोर्ट का है संगवारी हो? ये गिरदावरी रिपोर्ट में खरीफ फसल के आकलन करे जाथे। ठीक है संगवारी हो, जो खरीफ फसल होथे हमर छत्तीसगढ़ में, ओकर आकलन करे जाथे राजस्व विभाग द्वारा गिरदावरी रिपोर्ट। ठीक है संगवारी हो, इला गिरदावरी रिपोर्ट कहे जाथे। जो खरीफ फसल के जो आकलन राजस्व विभाग द्वारा करे जाथे, उही ला गिरदावरी रिपोर्ट कहे जाथे संगवारी हो। तो यह 20 सितंबर तक पूरा हो जाही एकर। ठीक है संगवारी हो, गिरदावरी रिपोर्ट की तैयारी हो जाही। यह 1 अगस्त से शुरू होइस हे। कब होइस शुरू संगवारी हो? गिरदावरी रिपोर्ट जो तैयार करे के शुरुआत 1 अगस्त से होइस हे और यह 20 सितंबर तक पूरा हो जाही। ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखो, गिरदावरी रिपोर्ट, कंफ्यूजन नहीं होना संगवारी हो, गिरदावरी रिपोर्ट खरीफ फसल के आकलन से संबंधित है, तेला आप मन ह याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त 20 सितंबर तक पूरा होही, 1 अगस्त से शुरू होइस हे, तेला आप मन ह याद रखो। तो संगवारी हो, पिछले वीडियो के जो हवे संगवारी हो, यानी कि कल, मतलब कि बीता हुआ कल, तो बीता हुआ कल के सवाल के जवाब में ले जान लेथन संगवारी हो। बीता हुआ जो कल के जो वीडियो हे संगवारी हो, मैं वीडियो में सवाल करे रहेंव आप मन से, आकांक्षी जिलों की डेल्टा रैंकिंग में छत्तीसगढ़ का बीजापुर जिला पूरे देश में सर्वाधिक कितने अंकों की वृद्धि के साथ प्रथम आया है? तो एकर सही उत्तर हो जाही संगवारी हो 2.3 अंकों के साथ, 2.3 अंकों के साथ संगवारी हो। और जो छत्तीसगढ़ के बीजापुर हे, वो जिला हा पूरा देश में संगवारी हो 2.3 अंक के वृद्धि के साथ प्रथम आए हे आकांक्षी जिलों की डेल्टा रैंकिंग में। ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखू। एमा 112 जिला जो है संगवारी हो भाग ले रिहिस हवय, तेमा हमर छत्तीसगढ़ के जो बीजापुर जिला है प्रथम आइस हे। तेकर सेती महत्वपूर्ण प्रश्न है संगवारी हो, महत्वपूर्ण एकर उत्तर है, त आप मन याद रखू, भुलाओ मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो आज के सवाल है आप मन बर, एकर उत्तर जो है संगवारी हो आप मन कमेंट बॉक्स में दहा। ठीक है संगवारी हो, छत्तीसगढ़ के किस विकासखंड के ग्राम पंचायत लमगांव में किसानों ने पिपरमिंट की खेती का सफल चयन किया है? तो चार ठन ऑप्शन एमेर दिस संगवारी हो, एक ठन ऑप्शन आप मन कमेंट बॉक्स में कर दहा सही उत्तर ला। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो आज की वीडियो में अतकेच हे। आप मन ला अगर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, तो काय करहा आप मन हा संगवारी हो, काय कर दहा, लाइक कर दहा, शेयर करे मत भुला संगवारी हो। काबर शेयर करे से संगवारी हो, वीडियो शेयर करे से यानी कि नॉलेज ला शेयर करने से जो है नॉलेज बढ़थे संगवारी हो, ज्ञान बढ़थे, ज्ञान घटे नहीं, मतलब ज्ञान ला बांटे से। तेकर सेती शेयर कर दू। चैनल में पहली बार आए हो संगवारी हो तो काय करहा आप मन सब्सक्राइब कर दू और घंटी ल तको दबा दहा संगवारी हो। घंटी ल दबाहा त संगवारी हो हमर जतका वीडियो है, ठीक है संगवारी, ये वाला घंटी ल दबाहा त जतना हमर वीडियो है आप मन ला सीधा सीधा मोबाइल में मिल सके संगवारी हो। ओकर सेती नया आए हो तो सब्सक्राइब कर ला, सब्सक्राइब लिखाए होही ते वाला बटन ला दबा के सब्सक्राइब कर ला, घंटी ल दबा दहा, ठीक है संगवारी हो। अउ हमर चैनल ला संगवारी हो इसने मया अउ दुलार देते रहिहा, ठीक है संगवारी हो। एकर पीडीएफ आप मन चाहथा संगवारी हो वीडियो के, तो आप मन कॉन्सेप्ट क्लासेस सीजी टेलीग्राम ज्वाइन कर ला, ठीक है संगवारी हो, आप मन ला पीडीएफ तको मिल जाही। तो संगवारी हो आज की वीडियो में अतकेच हे। जय जोहार संगवारी।